टेलीविजन प्रीमियर में देखी। शादी ब्याह ये सब हम ना सोच सके नहीं। हम वादा करता नहीं तोहरा से कि जब तक तू ना चाहबू हम तोहरा से ना मिलब। क्या पता कब किससे पवित्र रिश्ता जुड़ जाए। रिवाज पत्नी अपना पति खातिर करेले, इतना पवित्र रिवाज जौन बाटे तू हमरा खातिर कर देलू। हम रउआ के आपन माने लगना। हमारा आशीर्वाद और रीति रिवाज से ब्याह नहीं खेले बाड़े लोग। क्यों ना हर लम्हा खुशी से संजोया जाए। हमरा के एहसास हो गइल बा कि प्यार ही सब कुछ होला। हम तहरा पास आ रहल बानी हमेशा खातिर। के कर तोड़ी दिलवायोगी कैसे लगाई हो, आवे ना समझ में कैसे प्रीतियां निभाई हो। ये तो और पति हो सकेला लेकिन हमार दामाद नहीं खे। हम तो घर में तो हर मदद करे खातिर आयल रहली। वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर में देखी पवित्र रिश्ता 26 जुलाई शनिवार शाम 6:30 बजे।